परमेश्वर के नाम के महिमा हो। रौरे मन के एक बार फिर से जोहार और जय मसीह की। विशेष करके एक बार फिर से विशेष एक टॉपिक के लेके आए लगिन, परमेश्वर मदद करलक, ओकर लगिन प्रभु के तहे दिल से धन्यवाद देती। और इस समय में हमने विशेष करके देखबो कि आजकल के समय में ये तेज रफ्तार जीवन में विशेष करके क्रिश्चियनिटी में या कलीसिया में, मंडली में बहुत सारा गड़बड़ी के साथ में चलात है या चलोत हैं। तो आज के टॉपिक इटा रही का स्त्री व महिलाएं का कलीसिया में प्रीचिंग करे, क्या प्रचार करे पारे ना कि नाय पारे ना, ओके हमने देखबो। स्त्री व महिला बहन मान का मंडली में प्रचार करे पारे ना कि नाय पारे ना, ओके हमने देखबो। ये बात के सुनते ही तोहनी के ऐसा लगत है ये कुलदीप भाई टा का बोलो थे, ये प्रचार करे बहन मन पारे ना कि नहीं पारे ना। हमने इतना दिन से प्रचार करके आ ही हैं, मंडली मन में हमने प्रचार करा थी, भविष्यवाणी करा थी, प्रार्थना मन करीला, मंडली के लीड करीला, महिला मन बहन मन सगे ऐसा भी सोचबा। लेकिन प्रियो, हमने परमेश्वर के वचन से ई कथा के देखबोई कि सच में महिला के स्पेशली बहन मन के सिस्टर्स मंडली में का स्थान है, ये कथाटा बुझे लगे। परमेश्वर के दृष्टि में सब समान है और ओकर लगिन आदम के जखन परमेश्वर बनाला अद्भुत रीति से, तो आदम के जोड़ी हवा के जखन बनाला तो आदम के पंजरा हाड़ ओलाए के न हो जानो हवा के बनाला। माने पंजरा हाड़ता कहाँ रहेला? सच में बोलने से तो एकदम हृदय के मन हृदय के यहाँ से लेके हैं नीचे पेट तक मन पंजरा हाड़ता रहेला। और सच बोलने से पंजरा हाड़ता दिल से निकाललक हैं, हृदय के सामने से या लगाल रहे ओकर ठिन से निकाललक। इकर मतलब हरेक पुरुष के जो स्त्री होवेला, माने हरेक पति के पत्नी जोनटा होवेला, हरेक समय ओकर हृदय में रहेला। वा हमने ऐसा कहे परेला कि पति और पत्नी वास्तव में समान हैं, क्यों छोटो बड़ो नहीं है। फिर भी परमेश्वर के वचन एक कथाटा कहा थे कि हे पतियों, अपने अपने पत्नी को अपनी समान प्रेम करो। और पत्नी मन के बोलो थे कि हे पत्नियों, अपने अपने पतिन के ऐसे अधीन रहो जैसे प्रभु के। तो बुझे लगिया कथा इठा है कि मोर प्रियो मान, स्त्री पुरुष से छोटो नहीं लगाए, पुरुष से स्त्री बड़ो नहीं लगाए। परमेश्वर के दृष्टि में हमने सब समान है। जैसन बाइबल में हमने पढ़ीला, स्वर्ग में जखन जाबो तो सब स्वर्गदूत के समान होबे। लेकिन कलीसिया के दरमियान, मंडली में, चर्च में पुरुष के स्थान कहाँ है उटा हमने जाने के लगे, और स्त्री महिला के स्थान कहाँ है वो कथाटा के हमने भाल से बुझे के लगे। तो नहीं कंफ्यूज नहीं होए के लगे। एक नहीं कुलदीप दादा बोलला कि स्त्री पुरुष सब समान है, भाई बहन सब बराबर है, और एक ने बोलो थे कि ईमान आगे पीछे ऊंचा नीचा है। मैं उटा नहीं कहा थी, भाल से बुझे के लगे। बुझे के मतलब इटा है कि हमनी के जीवन में, मंडली में या चर्च में या कलीसिया में महिला अर्थात बहन सिस्टर्स के स्थान कहाँ है वो कथाटा के हमनी देखबोई। परमेश्वर हमनी के सहायता करू। विशेष करके हमने यहाँ देखा थी मोर संगे खोलबा तो के वचन बाइबल ले लेबा साथ में और देखे परबा पहला तिमोती अध्याय 2 और वचन 11 और 12। First Timothians chapter 2 verses 11 and 12। प्रथम तिमोती 2 अध्याय 11 और 12। तो यहाँ मैं हिंदी में पढ़ा थी, ऐसा लिखा है, और स्त्री को चुपचाप पूरी अधीनता से सीखना चाहिए। 11 पद एकदम स्पष्ट बताते। ठीक है मोर प्रिय मन, भाल से बुझे लगे। स्त्री को चुपचाप पूरी अधीनता से सीखना चाहिए। देखो था, इटा विशेष करके कलीसिया में केर बात बोलो थे। 12 पद में लिखा है, और मैं कहता हूं कि स्त्री ना उपदेश करे और ना पुरुष पर आज्ञा चलाए, परंतु चुपचाप रहे। ई कथाटा के हमने भाल से बुझे लगे। परमेश्वर केर वचन, परमेश्वर के पवित्र वचन स्पष्ट बताथे, कलिसिया जे कि हिंदी से बोलीला, चर्च जे कि इंग्राजी में बोलीला और मंडली हिंदी भी बोलीला, आसामीस में भी बोलीला, मंडोली बा मंडली। मोर प्रिय मन, ई कथाटा के बुझेक लगे। कलीसिया में वुमेन, महिला, सिस्टर्स या बहन, जोनटा भी बोला, बात एक है कि कलीसिया में चुपचाप के साथ, भयभक्ति के साथ प्रभु के वचन सीखे लगे। मंडली में महिला बहिन मान केखन भी प्रचार करे परमेश्वर के वचन अधिकार बा आज्ञा नाय दे। ई कथाटा के बुझेक लगे। यहाँ वचन स्पष्ट लिखाला है और वह वचन 10 अध्याय 10 पद में ईसान बोलो थे, क्योंकि परमेश्वर की भक्ति ग्रहण करने वाली स्त्रियों को यह उचित भी है, यही उचित है कि स्त्री कलिसिया में ओढ़नी को लेकर के, हैं, दुपट्टा अपने माथा में, सिर में रख करके चुपचाप भयभक्ति के साथ प्रभु के वचन सुने, सीखे, समझे और मन ही मन से प्रभु को धन्यवाद दे। इटा है कहा थे। तो ई कथाटा के हमने भाल से बुझेक लगे। ठीक है, याद रखबा मोर प्रिय भाई और बहन मान, परमेश्वर के वचन स्पष्ट कहा थे, क्योंकि परमेश्वर की भक्ति ग्रहण करने वाली स्त्रियों को यह उचित भी है। 11 वचन, 11, पहला तिमोती 2 का 11, और स्त्री को चुपचाप पूरी अधीनता से सीखना चाहिए। और मैं कहता हूं कि स्त्री ना उपदेश करे और ना पुरुष पर आज्ञा चलाए, परंतु चुपचाप रहे। मोर प्रिय भाई और बहन मान, मंडली में हर एक बहन, विशेष करके चर्च में बहन के कौन भी प्रचार करे, बाइबल के खिलाफ, परमेश्वर के आत्मा के खिलाफ, परमेश्वर के इच्छा के खिलाफ, परमेश्वर के मंडली के खिलाफ होवेला। और एक वचन हमने देखबो, विशेष करके पहली कुरिन्थियों की पत्री अध्याय 14 और वचन 34 और 35। প্ৰথম কোৰিন্থীয়া 14 অধ্যায় 34 আৰু 35 পদ। First Corinthians chapter 14 verses 34 and 35। यहाँ लिखा है, मैं हिंदी में पढ़ा था, स्त्रियां कलीसिया की सभा में चुप रहे। भाल से देखा और तो पढ़ लेबा मोर प्रिय मन, ये वचन के ओलाई के पढ़ लेबा। स्त्रियां कलीसिया की सभा, कलीसिया की सभा মানে মণ্ডলীৰ সভাত মনে মনে থাকক, নিজম দি থাকক। ए इटा का रकम बोलत है? मैं इतना दिन से प्रचार करके आया हूँ आरो हैं मोर घराना प्रचारक है के मैं प्रचार नहीं है को मैं प्रचार नहीं करले का हुई है? नहीं, मैं नहीं मानूम। ईसन बोलले नहीं हुई। मोर प्रिय मन, हमनी के जीवन में हमनी के बुझे के लगिया कथा इटा है के मंडली में, चर्च में, कलिसिया में बहिन मान के चुपचाप रहे बोला थे। यहाँ स्पष्ट बताते, स्त्रियां कलिसिया की सभा में चुप रहे, क्योंकि उन्हें बातें करने की आज्ञा नहीं, परंतु अधीन रहने की आज्ञा है। देखो था, बात करे के नहीं खे। तो तोहनी बोलबा, अच्छा, प्रचार करे के नहीं पारी, लेकिन वो महिला के हकावा, वो बहन के हकावा, वो आगे बटे आवी और खड़ा हो के सब कर लगिन प्रार्थना करी। अरे भाई, परमेश्वर के वचन बताते कि चुपचाप रहे के लगिन हैं। कलिसिया मंडली के, कलिसिया के सभा में महिला चुपचाप रहे के लगे, लेकिन हमने यहाँ का देखा थी? बहुत सारा महिला के हकाई के, हाँ, प्रचार नहीं करी, कोनो बात नहीं, ओके हकावा, वो प्रार्थना करके समाप्त कर दी, नहीं तो ओके हकावा, वो प्रार्थना करके शुरू कर दी, नहीं तो ओके हकावा, वो प्रार्थना करके आशीर्वाद दे दी। याद रखबा, महिला के परमेश्वर के वचन स्पष्ट बताते हैं, कलिसिया के सभा में, माने जहाँ मंडली यहाँ है, वहाँ वो चुपचाप रह लगे। और 35 में बताते हैं, और यदि कुछ सीखना चाहे तो घर में अपने अपने पति से पूछे, क्योंकि स्त्री का कलिसिया में बातें करना लज्जा की बात है। देखो था। महिला मन के मंडली में इस तरह से बातें करे या प्रचार करे या प्रार्थना करे, होटल शर्म के बात है के परमेश्वर के वचन बताते। एखन तोहनी इटा बोलबा कि यदि महिला मन कलिसिया में, मंडली में यदि प्रार्थना करे के हैं, माने मंडली के आगे जाए के प्रार्थना करे के, प्रचार करे के यदि शर्म के बात है के, लाज के बात है के, बाइबल माना करा थे, तो हमनी करा थी, का भूल है के? हाँ, इटा भूल है के मोर प्रियो मन। हमनी के वचन, परमेश्वर के वचन स्पष्ट बताथे। हमनी के वचन जिसन बताथे, हमनी उसन करे के लगे और ना तो ओकर आगे बढ़े के लगे और ना पीछे रहे के लगे। बस प्रभु के वचन जिसन बता है, उसन हमने करके आगे जाए के लगे। तो एखन तोहनी बोलबा, यदि बहिन मन के यदि इटा करे के नहीं के, तो बहिन मन के का लगिन थियोलॉजी भेजाए ना? का लगिन थियोलॉजी जाए के ओमन BTH, MTH, MD और का मन ढेर मने जोनटा है कर के आवे ना, तो मतलब का रही? मोर प्रियो मन, BTH करो, MTH करो, MD करो, PhD करो, फिलोसोफर जितना भी बड़ो हो जाओ, कोनो बात नहीं, ओटा करेक्टा भाल कथा, ओटा अपन लगिन। लेकिन महिला के कलिसिया के सभा में बिल्कुल शांत और चुपचाप रहे, परमेश्वर के वचन बोलो थे। ओकर लगिन महिला चुपचाप रहे लगे। एकर मतलब वो गाना गाय के नहीं परी, चुपचाप जाए के एकदम ढुटू के रखम बैठ दे, ईसान कथा नहीं लगे। वो गाना गाय परी, वो मन मन में प्रभु के धन्यवाद दे परी। कलिसिया के सभा में चुप रहे के मतलब कलिसिया में वो कोनो पुरुष के आगे हुकुम चलाए नहीं परी, आज्ञा दे नहीं परी, संदेश दे नहीं परी। का लगिन बोलने से पहली कुरिन्थियों के पत्री अध्याय 11 और वचन 3 से लेके 15 तक पढ़ले से हमने पाइला, परमेश्वर के वचन हुआ क्लियर है। का बोला थे? स्त्री के सिर पुरुष है और पुरुष का सिर मसीह है और मसीह का सिर परमेश्वर है। बुझ पाव था? মহিলা মানৰ মূৰ পুৰুষ হয় আৰু পুৰুষৰ মূৰ যীশুখ্ৰীষ্ট আৰু যীশুখ্ৰীষ্টৰ মূৰ পিতৃ ঈশ্বৰ। বুঝ পাও था? तो महिला के माथा यदि पुरुष हेकेन और पुरुष के सिर यदि मसीह हेके और मसीह के सिर यदि परमेश्वर हेके, तो महिला का रकम प्रचार करी? ओकर लगिन इटा একটা रीजन है के और बहुत सारा कारण है, रीजन है। जखन हमनी सब स्वर्ग में जाबो, सेखन प्रभु यीशु मसीह से बढ़िया से पूछ लेबा और ओके प्रभु के पूछे के आगे पासोनी पौल के भी पूछे के परबा जे तो का लगी निशान बोल रही बोल के। तो पासोनी पौल अपन इच्छा से मोय बोलत हो बोल के वो नहीं बोलत है। याद रखबा, हरेक पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा से रचा गया है। इकर मतलब एकटा फुल स्टॉप भी पवित्र आत्मा के द्वारा उटा देवल जा है और लिखल जा है। तो आधा घंटा पौलुस लिखत है तो इटा पवित्र आत्मा के द्वारा लिखे, बाकी उटा अपन इच्छा से लिखे, ऐसा न होय। पवित्र बाइबल, हर एक पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा से लिखल जा है, रचल जा है, तो पवित्र आत्मा के द्वारा ही होय। तो याद रखबा और बुझे के लगे, कथा इटा है के आज के डेट में बहुत सारा कलिसिया में, मंडली में आदमी मन का करत हैं? महिला मन के पूरा प्रीचिंग करे देत हैं। महिला मन प्रीचिंग करत हैं और सब बड़ो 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 माने जे सब माने हमर काका मन, बड़ा मन, मामू मन हैं, जे सब पुरुष मन है का मन आ करके सुनत है, हाँ करके, हाँ, बहुत बढ़िया प्रचार करा थे। मोर प्रियो मन, दुख भी लगेला केखन केखन। ईसान होय के कारणटा है के परमेश्वर के वचन के भूल व्याख्या करे के लगे वो कलिसिया में महिला मन जाए के प्रचार करे ना। इबेन एखन मैं देखा थी, बहुत सारा मंडली में, कलिसिया में महिला मन पास्टर नहीं करत हैं। पास्टर जोनटा शब्द, उटा फीमेल के लगिन नहीं लगे, मेल के लगिन है के पास्टर्स। ठीक है, एखन बहुत सारा जगह में चर्च के, कलिसिया के लीडिंग करने वाला महिला हो जा है और बहुत सारा अंधभक्त, अंधभक्त मने। जे प्रभु के वचन भी नहीं जानेला और आगे पीछे दाएं बाएं कोनो बुझ नहीं पाएला। और उ जोनटा कि मैडम के ओके पास्टर सार भी बोले ना, मैडम के पास्टर सार बोले ना। वो मैडम के बोले ना, "पास्टर सार, मोर কাৰণে प्रार्थना কৰি দিবচোন।" अरे, वो पास्टर सार नहीं लगे, वो मैडम है के। और एक जन के भी परमेश्वर के वचन में हमने कहा भी ईसा नहीं पाएला जे प्रभु ओके कलिशा के लीडिंग करे बा चलाइक लगिन वो महिला के अपॉइंटमेंट देलाक बोल के। लेकिन आज कलिशा में महिला मन का करत हैं? अपने आप के पास्टर बनाई ले हैं। इ पास्टरटा नाम नहीं लगे, इटा पास्टरटा काम है के, इटा माने कार्यों में जावेला। इ केवल पद में खाली नहीं रहेला। पास्टर के मतलब है के चरबाहा, जेके हमने हिंदी में बोलीला चरबाहा, माने भेड़ मन के चरहाइटा है, रखवाला। बाइबल में पहिला रखवाली, पहिला चरवाही, पहिला तोहनी के गोरू माना है, छागोल माना है, भेड़ माना है, तोहनी चराइक परोला। घर में हमोरा है तो हमनी भी चराइक परिला। लेकिन परमेश्वर के वचन में यहाँ कोनो गोरू, छागोल और भेड़ के बात नहीं कराते है। भेड़ जोनटा है के वो माने भेड़ा माने हमनी हैं विश्वासी। उ विश्वासी के रखवाली करे के लगिन रे, माने रखवाला के रूप में राइखे, जेके इंग्लिश में बोलीला पास्टर, पास्टर और हिंदी में बोलीला रखवाला व चरवाहा। याद रखे के लगे, ई कथाटा के स्पष्ट बुझे के लगे, मंडली में कोनो पास्टर महिला होइक नवारे। लेकिन आज बहुत सारा कलिसिया में एकदम पूरा महिला मन लीडिंग करत हैं और बड़ो बड़ो नाना मान, मामू मान, काका मान, बड़ा मान आ करके सुनात हैं। हाँ, एकदम बढ़िया प्रचार होते। याद रखबा मोर प्रिय भाई और बहन मन, परमेश्वर के वचन के खिलाफ में जाते। ऑफकोर्स हमर बहन मन के हमनी थियोलॉजी करे के लगिन कोनो भी इंडिया के कोनो भी जगह में हमनी भेजाए के पड़ेला। उमन जाऊन, उमन सीखून, समझून, लेकिन उमन सीख के समझ के हाँ उमन आई के का कहाँ कहाँ सिखाए के परबेन। हमनी यहाँ पढ़ीला विशेष करके प्रथम तीत 2 अध्याय के 4 और 5 पद में, तीतुस अध्याय 2 4 और 5 में ऐसा लिखा है, ताकि वे जवान स्त्रियों को चेतावनी देती रहे कि अपनी पतियों और बच्चों से प्रीति रखे और संयमी, प्रतिव्रता, घर का कारोबार करने वाली, भली और अपने अपने पति के अधीन रहने वाली हो, ताकि परमेश्वर के वचन की निंदा ना होने पाए। और ऐसे ही 6 पद, ऐसे ही जवान पुरुषों को भी समझाया कर कि संयमी हो। वो महिला, वो बहिन, वो सिस्टर, वो सिखाई के परेला, वो संडे स्कूल ले परी, परमेश्वर के वचन के छोटे छोटे छुआ मन के सिखाई के परी, जवान युवती के वो बढ़िया से सिखाई के परी, वो बाहर में जाए के प्रचार करे के परी। किंतु वो कलीसिया में केखन भी वो महिला पास्टर होइक नवारी और दूसरा नंबर वो कलीसिया में केखन भी मंडली के आगे प्रचार करे के नवारी, माने लीडिंग करे के नवारे, माने अगुवाई करे के नवारे। ओकर लगिन परमेश्वर हुकुम बा आज्ञा नाई दे। तो हमने वो कथाटा के बुझे के लगे। लेकिन आजकल बहुत सारा कलिसिया में का हो जाते, আমুকা অহা নাই, গতিকে আমাৰ মাজত তেখেতৰ মানুহজনী আছে, বাইদেউগৰাকীক আমি আগলৈ মাতিছোঁ, তেওঁ আগলৈ আহিব আৰু আমাৰ সকলোৰ কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰি সকলোকে আশীৰ্বাদ দিব। कहाँ हमनी पाएला मोर प्रिय मन, कहाँ पाएला? याद रखा, परमेश्वर के वचन में स्त्री के, महिला के प्रचार करे के अधिकार नहीं दे। वो प्रचार करे के परी, वो घर में प्रचार करी, महिला मन के गैदरिंग करके वो वहाँ प्रचार करे के परी, महिला कॉन्फ्रेंस लगाए के परी, वहाँ महिला मन के आगे वो बहुत सुंदर से महिला मन के टीचिंग, प्रीचिंग, प्रेयर सब कुछ करे के परी। लेकिन मंडली में न होए, चर्च में न होए। चर्च একটা बेलेग একটা जगह है के और चर्च बिल्कुल परमेश्वर के लहू से खरीदा हुआ। हेके। और इतना ही नहीं, चर्च बिल्कुल परमेश्वर की वचन के आधार में आहे और बिल्कुल वचन के आधार में ही होइक लगे। तो कोनो भी महिला है जेके पढ़ा लिखा है, उके हाकाই के প্ৰাৰ্থনা কৰাই দেবই। আমুক মহিলা, আমুক বাইদেউগৰাকী গুৱাহাটীৰ পৰা আহিছে, দেলহিৰ পৰা আহিছে, তেখেতে বহুত দিন পুৰণি বিশ্বাসী, বহুত ভাল, আমুক তামুক ইচান বলকে ওকে হাকাইকে আগুবাটে প্ৰাৰ্থনা কৰাই। আৰু নাইতো আজি বহুত দিনৰ মূৰত আহিছে, গতিকে আজিৰ বাক্য তেখেতেই দিব। এটা কা নিয়ম? कहाँ के नियम? वचन में ईसान नाइखे मोर प्रियमान। और यदि हमने ईसान करा थी तो वचन के खिलाफ में जा थी। ओकर लगी नवा हमने बुझे के लगे, समझे के लगे। और मंडली में, कलिसिया में एह रकम से जोनटा प्रचार मन होत है, हाँ, उटा के हमनी बुझ पाए के लगे और ओके अवॉइड करे के लगे। और कलिसिया में जे प्रभु के वचन के आनी, उटा केवल और केवल पुरुषे होए के लगे। बाकी जगह में वो महिला, वो बहन प्रचार करे के परी, संडे स्कूल लेके परी, सैटरडे क्लास लेके परी, मंगलवार क्लास लेके परी। मंडली, मंडली में न हो। मंडली माने का? गिरजाघर न होय दे। मंडली माने गिरजाघर न होय, चर्च बिल्डिंग न होय। मंडली माने मय और रौरे माने का जे सब उद्धार पाहा, जे सब यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण कायर है। वो ग्रहण करे के समय वो सार्वजनिक मंडली के सदस्य बन जाएला, माने he is the member of universal church। और जखन उ बपतिस्मा लेवेला तो वो लोकल मंडली के मेंबर बन जाएला। तो जे सब उद्धारकर्ता रूपे यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण कर हैं, वो भाई और वो बहन सार्वजनिक कलिसिया के सदस्य हो जाएला। और जखन बपतिस्मा लेवेला, सेखन उ लोकल चर्च के मेंबर बा सदस्य हो जाएला। तो ईसान बहिन मान बहिन के सभा के लीड करे के परे ना, बहिन के सभा के प्रार्थना करे के परे ना, प्रीचिंग करे के परे ना। कोनो भी जोनटा वचन के आधार में है, उकर रीति नियम से करे के परे ना। लेकिन खबरदार, मैं एखान देखा थी, बाहरा के कथा मैं नहीं बोलम, हमर आसाम में महिला मान पास्टर बन जा है। पास्टर शब्दटाई इटा फीमेल के नहीं बोले, महिला के नहीं बोले, लेकिन वो मन प्रभुभोज मन देत हैं। का होथे बर? कौन बटे जाथे? परमेश्वर के वचन के बिल्कुल विपरीत जाथे। ओकर लगिन मोई कथाटा काहे खोजा थी। परमेश्वर हमनी के सहायता और मदद करू, समझे के लगिन सहायता करू। आने वाला दिनों में हमनी के बूझ के, समझ के, परमेश्वर के वचन के आधार में चले के लगिन प्रभु हमनी के सहायता करू। का लगिन परमेश्वर प्रभु के वचन के कलिसिया में महिला के बोले के नाई दे है? ओकर एकटा रीजन मैं तो के बोल देती। महिला के सिर पुरुष के, पुरुष के सिर यीशु मसीह के, यीशु मसीह के सिर परमेश्वर के। माने सिर माने माथा हो। तो महिला के माथा पुरुष के, पुरुष के माथा यीशु मसीह के, यीशु मसीह के माथा परमेश्वर है के। बीच वाला तो महिला भला कार हम कलिसिया में प्रचार करी? इटा एकटा बहुत बड़ो रीजन है के। दूसरा रीजन और बहुत है, जोनटा आने वाला दिनों में परमेश्वर हमनी के मदद करी तो हमने देखबोई। यहाँ मैं समाप्त करे खोजाती। जे सब सुनो था, आने वाला दिनों में वीडियो के जरिए सच्चाई के देखबा, बुझबा, जानबा तो कर अनुसार करा। परमेश्वर तोनी के बहुत अच्छे आशीष करू। मैं तोनी के लगिन प्रार्थना करूँ। जितना कोई वीडियो मन के देखोला, मैं तोनी के लगिन प्रार्थना करूँ। समय ओलाई के परमेश्वर के वचन के देखा और सुना और बाइबल के ले के ओके जांच पड़ताल करा, खोज पड़ताल करा, जाते तोहनी के आत्मिक जीवन बलवान होई के आगे बढ़ते जाई। परमेश्वर के नाम के महिमा हो। तोहनी विशेष करके वीडियो मन शेयर करबा। अलग अलग चीज़ के शेयर करे से बढ़कर ऐसा अपन भाई में जे सब हमर आदिवासी भाई बहन मन, जे सब मने सादरी मन बुझे ना, जाने ना, ओ मन के देवा। परमेश्वर के वचन मन के सीखबेन, समझबेन, जानबेन। और कोनो भी विषय ईसान रही होले, निश्चय तो कमेंट करबा। मैं चेष्टा करूँ परमेश्वर की ओर से, आत्मा की अगुवाई से उत्तर देख लगिन। परमेश्वर सहायता करी तो निश्चय दे, नहीं पर एकटा तो नहीं पाऊँ। Thank you so much। परमेश्वर सब जन के बहुत अच्छे आशीष करू। परमेश्वर के नाम के महिमा हो। जय मसीह की। एक बार फिर से रौरे मन के जोहार।